हीरवा जो है यूट्यूबर वाले से ये बेचारा इन लोग के मसाला हमेशा हमने के प्रोग्राम कवर करला सही नहीं करती कोई कुछ ना कहे तो काल एगो गाना बोल रुक जाओ एक लाइन कह ले दे लोग के बारे में कि रोज रोज जागला से ना धुन ना हो रोज रोज जागला से तो पहले लाइन में कह दे अपन होला खत्म कह दे ना इसके होला अरे कुंवर के प्यार में धुन हुए लेकिन हम कहने कि रोज रोज जागला से अरे तू मोर भइल बा भतारा हमारे यू तू मोर भइल बा भतारा हमारे यू तू मोर भइल बा कि रोज रोज जागला से रोज रोज जागला से तू मोर भइल बा जख्मी जी के कला है दोनों भाई के डायरी जख्मी जी से भरा हमरा है बुझाते बा कि जख्मी भैया के प्यार से ऐसा खुरफात हुए कर सकेले भतरा हमारे यू ऊपर भइल ए सैया हमारे यू ऊपर भइल बा यही में कहानी हम इन्हीं की मजबूरी सुनी है करे ले सब बेचारा का कि बाइक पर बैठे लेके अरे कैमरा स्टैंड हो रोज प्रोग्राम नतिया करे स्टैंड हो आओ सुनो गोलू चंदन के जहां अच्छा होखे कवन नैया मैं हो छोड़ी जो खमी जरे भागेला पुतैया चापे रसगुल्ला बीपी सुगर भइल बा चापे रसगुल्ला बीपी सुगर भइल बा भतारा हमारे यू ऊपर भइल बा आप गाओ बाबू तू बाकी हम चाहेंगे आप वो नयका वाला गा ही दीजिए ना जो आप बोल रहे हैं याद पड़ता कौन बार मास्टर मारी है के बोल दिया जैसा मजा आवता जानतर हम काहे चुप बनी जब से भरत शर्मा जी के राष्ट्रपति पुरस्कार मिलल बा सही बात उहे हम फेरा में बने कि हमरो को मिले यही से हम चुप होकर सुनत हनी। हाँ हाँ